हेलो फ्रेंड्स, नमस्ते प्रणाम। हम सालू मिश्रा अपना यूट्यूब चैनल से सब दर्शक लोग के स्वागत अभिनंदन करतानी। तो गैस तो अब मिले लागल, लेकिन गैस महंगा हो गईल बा। तो यही अवसर पर बोलो कि हम एक बड़ा सुंदर महंगाई गीत सुनाएम। सास बहू के नोक झोंक गीत ह। रउआ लोग सुनी, जैसन भी लगी कमेंट में बताएम लोग। तो सुनी रउआ लोग कैसे सासू माँ कहतारी कि ये बहुआ चूल्हे पर खाना बनाओ, काहे कि गैसवा बड़ा महंगा हो गईल बा। तो आई रउआ लोग के हमें गीत के माध्यम से सुनाओ तनी। अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करें। तो चलिए हमनी के सुनल जाओ। महंगा भइल सिलेंडर, सब कर मन घबराइल बा। महंगा भइल सिलेंडर, सब कर मन घबराइल बा। आ चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस महंगाइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस महंगाइल बा। महंगा भइल सिलेंडर, सबके जीव घबराइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। लागता कि आई गईल पहिले वाला दिन हो। लागता कि आई गईल पहिले वाला दिन हो। घरे घरे गोईठा लकड़ी रखे लोगवा कीन हो। घरे घरे गोईठा लकड़ी रखे लोगवा कीन हो। आ दूसरा देशवा में होला लड़ाईयन, असरा बुझाइल बा। दूसरा देशवा में होला लड़ाईयन, असरा बुझाइल बा। आ चूल्ही पर खाना बनावा बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्ही पर खाना बनावा बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। सगरी हो देशवा में सब कर इहे हाल बा। सगरी हो देशवा में सब कर इहे हाल बा। मिले ना सिलेंडर, बाकिर पेट के सवाल बा। महंगा भइल सिलेंडर, बाकिर पेट के सवाल बा। जे भी सुनता दौड़ता लेके, लागता सब पगलाइल बा। जे भी सुनता दौड़ता लेके, लागता सब पगलाइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। महंगा मिलता सिलेंडर, सब कर खाली धराइल बा। कहीं ना मिले सिलेंडर, सब कर खाली धराइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। चूल्ही पर खाना बनाव बहुरिया, गैस बड़ा महंगाइल बा। तो हमार गाना लोग के क्वेश्चन लागल हो, कमेंट में बताएम लोग। धन्यवाद।